एक, दू, तीन, चार अउ पाँच। के ठन डब्बा बना देन भैया? तो कहेंव मैं पाँच ठन डब्बा। तो ये मन डब्बा नो हे, हाँ, गलती नहीं करना हे। एक, दू, तीन, चार, पाँच, ये डब्बा नो हे, काय? संभाग। काय भैया, ये पांचों संभाग हे। अब मैं बताए रहेंव तुमन ला का, छत्तीसगढ़ में के ठो संभाग हे? पांच संभाग। छत्तीसगढ़ में टोटल के संभाग हे भैया? तो पांच संभाग हे। हाँ गुरुजी, ते बताए रहे के ठो, तो पांच ठो का हे भैया? संभाग हे छत्तीसगढ़ के। अब वही मैं कहूँ, मैं पूछत हूँ, छत्तीसगढ़ में जब छत्तीसगढ़ के स्थापना होइस, तब के ठो संभाग रहिस? तो तीन संभाग। के संभाग? तीन संभाग। ठीक है भाई, छत्तीसगढ़ की स्थापना के समय तीन संभाग, अभी वर्तमान में के ठो संभाग हे? पांच ठो संभाग हे। के ठो संभाग? पांच ठो संभाग। तो कौन कौन से संभाग? तो देखो, एक, दू, तीन, चार, पाँच। अब इखर नाम हे, का का नाम हे भैया? तो सबसे ऊपर में हे का? सरगुजा संभाग। एती बर लिख देथंव, ठीक है। ये कौन सा संभाग हे? ये हरे सरगुजा संभाग। ठीक है भाई, कौन सा? सरगुजा संभाग। ये दे सरगुजा संभाग, है कि नहीं? दिखत हे सरगुजा संभाग। तो ये ऊपर के कौन सा संभाग हे? सरगुजा, है कि नहीं? सरगुजा, सर, सर, सर ने मुड़ी, मुड़ी ल का कहिथे? सर। तो सर ऊपर में रहिथे ना भाई, तो सरगुजा, सरगुजा में याद रखना सर। तो सर कहाँ हे? ऊपर में हे, मुड़ी ऊपर में हे, तो याद रखना कहाँ? ऊपर डहर सरगुजा संभाग। ओकर जस्ट नीचे में कौन सा संभाग हे? बिकट फेमस हे का? बिलासपुर संभाग, है कि नहीं? पीएससी वाले मन के हवे भैया, है कि नहीं? कौन सा? तो कहिस बिलासपुर संभाग भैया। ये कौन सा संभाग हे? बिलासपुर संभाग, ऐसे लिख दो, बिलासपुर संभाग। कौन सा संभाग? बिलासपुर संभाग, है कि नहीं? अरे बिलासपुर वाले मन शॉर्ट फॉर्म में लिखथे भैया इसे बीएसपी, मैं सब जानत हूँ। ठीक है, ओखर बाद ये जो चुचकारी निकले हे ना, ये दे नाक बरोबर, ये कौन सा संभाग हे? एला कहिथे रायपुर संभाग। कौन सा संभाग? रायपुर संभाग। एखर बाद एखर डेरी हाथ डहर ये जो दिखत हे, एला कहिथे का? दुरुग संभाग। ऐसे दुरुग संभाग, है कि नहीं? हमन छत्तीसगढ़िया आदमी, हमन का कहिथन? दुरुग, रायपुर, बिलासपुर, है कि नहीं? अब तुमन अंग्रेजी वाले आदमी भैया का कहिथे? दुर्ग, रायपुर, है कि नहीं? तो ये कौन सा संभाग? दुरुग संभाग। ओखर बाद जो नीचे में लिखा, सबसे नीचे में, वो कौन सा संभाग हे? तो एला कहिथे भैया का? बस्तर संभाग। कौन सा संभाग? बस्तर अउ संभाग। तो ये पांच ठो जो डब्बा बना है ना, ये पांच ठो का ये संभाग। छत्तीसगढ़ में के ठो संभाग? पांच ठो संभाग। कौन कौन सा? ऊपर से चालू करो, सरगुजा संभाग, बिलासपुर संभाग, रायपुर संभाग, दुर्ग संभाग अउ ओखर बाद बस्तर संभाग।